मालूम दीदी, ए बार कमरछठ, स्वतंत्रता दिवस अउ जन्माष्टमी एके संघरा पड़े हे। अई, बढ़िया हे मधु, जन्माष्टमी कोन से दिन पड़त हे? शनिवार तो पड़त हे दीदी। ए बार तो लइका मन के अब्बड़ मजा हे। पहिली राखी ह शनिवार रविवार पड़िस, अब जन्माष्टमी तको वइसनेच पड़त हे। हाँ ओ, त दीदी ते कल उपास रबे ना कमरछठ के? हाँ ओ मधु, मैं तो रथोच्चे। त मोला कमरछठ के बारे म बता न दीदी, एक दू साल बाद तो महू रहूं ना। कमरछठ ला माँ मन ह अपन लइका के लंबा आयु बर रखथे, अउ ए दिन श्री कृष्ण जी के बड़े भाई बलराम जी के तको जन्म उत्सव मनाए जथे। अउ मालूम मधु, ए पूजा ह ना मध्यकाल में होथे। ए दिन जो भी महिला ह व्रत रखे हे, ओ खेत के उगे अनाज अउ सब्जी ल नइ खा सके। ओ सिर्फ पसहर चावल, सात प्रकार के भाजी, अंग्रेजी मिर्चा अउ दही खा सकथे। ए उपास के अब्बड़ नियम हे ना दीदी। माँ रहत रहिस त देखों दोना पत्तल अउ का का सकेलत रहय तेला। अउ मधु, नियम तो बिक्कट अकन हे, फेर ते जब रहना चालू करबे ना त धीरे धीरे सब अच्छा से समझ में आ जही। हाँ दीदी। माँ, सुन ना। हाँ, का होगे बेटी? मैं ह स्वतंत्रता दिवस के कार्यक्रम में भाग ले हूँ माँ, त मोला मैडम मन ह सफेद कुर्ती मंगाए हे। मोला तो पता ही रहिस हे, अब जब तक कार्यक्रम नइ होही ना मधु, तब तक ए मोला चैन से रहन नइ दे। ते अइसे काबर कहत हस माँ? मैं रोज रोज थोड़ी ना तोला कपड़ा सिले ल कथों। ले ना माँ, सिल दे न वो, एके दिन बचे हे। तब पहिली से बताना रिहिस ना, मोला बिक्कट अकन काम हे अभी। ले ना सिल दे न माँ, मोर सब संगवारी मन के कुर्ती सिला गे, मोरे बस बचे हे। हाव, ले मैं सिल दूहूँ। हाव, ले जात हूँ माँ, मोला बिक्कट अकन तैयारी करना हे। हाव। अब देखबे मधु, दू दिन अइसने चलही, माँ मोर बर ए ले, माँ मोर बर ओ ले, माँ मोर कने नइ हे कहिके। ते का सोच में पड़ गे हस मधु? कुछु नहीं दीदी, बस प्रिया ल देख के मोला मोर बचपन के सुरता आ गे रिहिस हे। बता ना त मोला। मैं जब छोटे रहेंव ना दीदी, त महू अइसने 26 जनवरी अउ 15 अगस्त के कार्यक्रम मन में भाग लेंव, अउ अतेक उत्साहित रहंव कि रात के नींद तको नइ परे। बस इही ला सोचों कि काला पहिनहूँ, कइसे सजहूँ तेला। सब लइका के उही हाल रथे मधु। हाँ ओ, अउ मालूम दीदी, माँ ला तो मैं पूरा परेशान कर डलेंव। माँ मोला कहय कि कार्यक्रम में भाग ते ले हस कि मैं, मोला तो कुछु समझ नइ आथे, काबर कि भाग ते लेथस अउ सामान ला जुगाड़े ल मोला पड़थे कहिके। मोला कार्यक्रम के दिन माँ ही तैयार करे दीदी, ज्यादा बड़े त नइ रहंव, नानचुन रहंव, तइसे रस्सी म बांध के लुगरा पहिनातिस, मोर नान नान बाल में नकली बाल फंसातिस, अउ वो दिन भर टिके रहय दीदी। एक घांव माँ ला आए में देरी हो गे रिहिस दीदी, तहन मोर मैडम मन ह मोला एकदम अलवा जलवा लुगरा ल पहिना दे रिहिस हे। मंच में गे हों, एक कनिक नाचे हों, तहन लुगरा ह खसल गे रहय, त एके हाथ में धरे धरे नाचे हों दीदी। ए दई, तोर बचपन के किस्सा एक से बढ़ के एक हे मधु। ले त जा दीदी, ते प्रिया के कुर्ती ल सिल ले, मैं घर के सबो काम ल कर लूहूँ। हाँ मधु। नीलाम्बुज श्यामल कोमलांगं सीता समारोपित वाम भागं पौणामहासायक चारु चापं नमामि रामं रघुवंशनाथम्। दादी, सुन ना। हाँ बेटी, मैं कार्यक्रम में भाग ले हूँ दादी, अउ मोर पूरा तैयारी हो गे हे। अउ मालूम दादी, आज मैं गुड़िया दीदी घर गे रहूँ ना, तो ओकर लइका अब्बड़ सुसक सुसक के रोवत रहय, मोला कृष्ण भगवान बना कहिके। में ओकर सब बहिनी मन ह स्कूल के कृष्ण जन्माष्टमी के कार्यक्रम में भाग ले रिहिस, त राधा बने रिहिस न दादी, त वहू अब्बड़ रोवत रहय, मोला कृष्ण जी बनाच कहिके। सब लइका के सपना रथे बेटी कि ओ कान्हा जी अउ श्री जी के रूप ला धारण करे, अउ अइसन सपना काबर नइ देखही भला? हमर कान्हा जी के लीला अब पूरा दुनिया में प्रचलित हे। कइसे कान्हा जी ह अपन बाल रूप में मिट्टी खा के अपन मइया ला पूरा ब्रह्मांड के दर्शन करा दिस, अउ कइसे वो अपन पूरा दिन ला अपन सखा मन संग मिल के गाय चराए में निकाल दे। हाव दादी, कतेक लीला करे हे ना हमर कान्हा जी ह, अतेक अच्छा अच्छा लीला करे हे, त कोनो कइसे नी चाही बेटी ओकर जइसे बनना। हालांकि वो परमात्मा हरे, ओकर जइसे कोनो नी बन सके। त दादी, कान्हा जी के रूप धारण नी करना चाहिए का? बिल्कुल कर सकथे बेटी, अगर मन ह साफ अउ पवित्र हो त। अउ लइका मन तो वइसे भी भगवान के ही रूप होथे, त कान्हा जी से बने के चाह रखना कोनो गलत बात नइ हे बेटी, मोर हिसाब से। हाव दादी, कान्हा जी तो आज भी सब माता पिता के दिल में विराजे हे, तभे तो आज भी कोनो लइका पैदा होथे त ओला कान्हा अउ लल्ला कहे जाथे, चाहे वो लड़की हो चाहे लड़का, सब माता पिता ह अपन लइका में कान्हा जी ला ही देखथे दादी। हाव, जेखर मन के लइका नी रहय, उमन तो लड्डू गोपाल ला ही अपन लइका के जइसे मया दुलार करथे बेटी। सही में का दादी? हाव बेटी, भगवान ल ते जे रूप में पूजबे नहीं बेटी, ओ उही रूप में तोर संग लीला करत जही। हाव दादी। ले जा बेटी, तहू अपन कार्यक्रम अउ कृष्ण जन्माष्टमी के तैयारी कर, बढ़िया से सजाबे हमर कान्हा जी ला। हाव दादी।